जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। और कैसे हो आप सब झन? उम्मीद करता हूँ आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ मोर गुड़िया रानी हा बॉडी लोशन के जो डब्बा है तेला चाबत है। आजा बेटा। तो संगवारी हो, अभी मैं बैठे हूँ, वेज बिरयानी निकाले हूँ अभी खाए बर नाश्ता में। ए! अउ एला तो नी खिला सकूँ, काबर कि मिर्ची डले हे, तो एला खिलाहूँ अभी गाजर के हलवा, लेकिन खेलत हे तब तक खेले ल दे देथों। अगर रोए के चालू करही ना, तभी चला थोड़ा से गाजर के हलवा ल खिला दूँ। अउ कहाँ गे रे तोर पापा? है ने निकाल डरे हूँ ओकरो बर। काशू पापा बर निकाल डरे हूँ, तो एती ओती जावत हावे। तो संगवारी, मैं ना फर्स्ट टाइम वेज बिरयानी खावत हूँ। अउ मैं अधिकतर बनात हूँ पुलाव, लेकिन वेज बिरयानी वाह। अउ खा डाले हो ना एक घाट ट्रेन में, एहे गे रहेन त खाए रहे ना जी। अउ खा डाले हो, एहे गे रहेन बेंगलोर ना जी। वेज बिरयानी रहे ना, खा रहे थे बेंगलोर गे रहेन त। खाबे का ना, निकाल रहे होती होती जावत हावे। तो संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, काशवी हा हे, ओ, का बोलते, वेज बिरयानी मन खावत देखिस तहन रोए ल धले रिहिस हे खाए बर, त एकर बर निकाले हूँ। अरे यार, ये देख, पकड़े ल धलिस लड़की। हाँ, गिरा दे रहिस ना बेटा। हाँ, त अतना दोनों झन खाबो, एला इसने नाम मत रखो, मन मड़े बना रे, ज्यादा ठीक नहीं है ना बेटू। त संगवारी हो, शिवांश के मम्मी मड़ई में ए दे रूही अउ काशवी के लिए खिलौना ले रहिस, त ए वाला ला रूही के लिए खरीदे हे, किचन वाला, अउ एक गुड़िया के लिए ए दो खिलौना खरीदे हावे, गणेश भगवान वाला, ड्रम बजाए वाला। ये दे, रुक गे, शिवांश पकड़ लिस। दिखा, उठा दे शिवांश। तो संगवारी हो, अभी निकलत हों मैं, हाँ, बर्तन वर्तन धो डलो ना, त थोड़ा से फ्री हो गया, तब घूमे बर निकलत हाबो। अब ई तरफ खेत तरफ बहुत दिन हो गए रिस नहीं आ रहूँ, अच्छा लगथे ना, बीच बीच में आ जात हों ई तरफ ते। और संगवारी हो, बेर मतलब बोइर इतना फले है ना, हदे बोइर पेड़ है दे। और दे संगवारी हो, एक्का दुक्का दिखत होही ते, तो बहुत फले हे, ए दे दिखत हावे मोबाइल में। अब चालू हो जाही करके बोइर, अब पके के भी स्टार्ट हो गए। त ना हमन इही कर आके ना, इही बोइर पेड़ में अब्बड़ मतलब झड़ाथे ना, त बिनथन हमन। मैं खाव नहीं भले, लेकिन मैं बिने लाग देथों, मजा आथे घला। बोइर पेड़ के ये करथे त मतलब लइका, मतलब बड़े छोटे सब झन भिड़ जाथन। एक ठन मस्ती त आय, मजा आ जाथे, सब झन मिल के ये करथन ते। काशवी के पापा चढ़थे या तो कोई हो इसने चढ़ जाथे, तहन झड़ाथे, तहन बिनथन। त अभी गुड़िया रानी सोए हे, अउ थोड़ा सा निकले हों बाहर तरफ, कंझट असन लागत हावे त। त संगवारी हो, अभी मैं बैठे हूँ चाय अउ बिस्किट खाए बर, चाय अउ साथ में ले हाबो क्रेक जैक बिस्किट त खावत हूँ। अउ गुड़िया दादी अभी ओकर मालिश करत हावे। ओ दे इसने बैठे बैठे मालिश करत हे, वो मालिश करे नहीं दे आजकल लड़की ह, तेकर सेती पैर के ला। त संगवारी हो, खाना वाना खा डले हवन, बर्तन वर्तन धुल गे हे। अब गुड़िया रानी सो गे हे, अपन दादी के साथ सो गे, तेला रूम में ले जावत हूँ। अउ गुड़िया के पापा ना अभी देखत हे टीवी। त मैं बस आहूँ अभी रूम में। त पहले दरवाजा लगा देथों। हमर समझ सो गए एकदम भी। जल्दी सो गए बिंद्रू। थोड़ा मस्ती करथे, सोथे त अच्छा लगथे, है ना बेटा? कोला बात करी, सो गए मोर रानी ह। तो संगवारी हो, पहले सोवा देथों, आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, गुड़िया ल सोवा डले हूँ, सो गे। तब संगवारी हो, ज़्यादा व्लॉग नहीं बनाहूँ आज, मतलब अभी ना, मतलब के दिन होगे, शायद 3 दिन होगे मैं वीडियो अपलोड नहीं करे हूँ, मतलब वीडियो नहीं बना पात रहूँ। अब बनाहूँ, मैं कल थोड़ा से व्लॉग बनाए रहूँ। हमर गाँव में कल जो अयोध्या से जो कलश आहे ना, ओला निकाले रहिस, त संगवारी हो, आप मन ला देखावत हाबो कल के वीडियो ला। त संगवारी हो, अभी हमन हा लइका मन ला खेलावत बइठे हावन। एदे दीक्षा, एकर बाल बिखेर के बइठे। मोर गुड़िया रानी, वहाँ दे असु हे, अउ यहाँ दे शिवांश हे, शिवांश हे जी, है ना? त संगवारी हो, आज ना हमर गाँव में का कहते, अक्षय कलश कथे, राम भगवान जी के जो सब गांव में बांटे ना, वही वाला कलश के आज हमर गांव में निकली शोभा यात्रा। त आही त देखाहूँ संगवारी हो आप मन ला। संगवारी हो, मैं अभी आरती के थाली पकड़ के हूँ, आगे आबे इही करा, ज़्यादा दूर में नहीं है। तो संगवारी हो, अभी वहाँ दे हावे, मैं जूम करके देखात हूँ, अभी थोड़ा दूर में हावे। संगवारी हो, ए दे अयोध्या के निमंत्रण कार्ड आए हावे हमर मन कर, ए दे मोला भी मिले। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ रूही घर, रूही के पैसा दे बर। हमर यहाँ दीदी घर गिस ना, तो ओला दे रिस पैसा, तो रूही हमर घर भूल गई रिस, तो ओला जात हूँ छोड़े बर। अभी गुड़िया अभी सो के उठे हे, तो घुमाए ले जात हूँ ना रे। तो संगवारी, ए मोर गुड़िया रानी है ना, पूरा डब्बा के सामान ल इतना बिखेर के रखे हे। तो फिर मैं एला खेले बर देथों, मना नहीं करत हवं, काबर कि तो संगवारी हो, गुड़िया अपन दादी ल देखिस तहन रोए बर धर ले रिस हावे। तब पूरा सामान बिखरे हे, ते मन ला मेंह समेटहूँ। अउ मेंह ओला खेले बर देत रहूँ, मना नहीं करत रहूँ, काबर कि ना, अब बेचारी कतना दिन तक, मतलब खेलही, मतलब ये सब चीज ला ज़्यादा कहाँ बड़े हो जही तहन देखे ल मिलही मोला। अउ मैं खाली भी हूँ, खाना बनत हावे, खाना दाल भात बस, दाल भात अउ आज बनत हे, एहे चना भाजी के सब्जी बन गे। तो दाल भात चढ़े हे, तब तक फ्री रेहेंव मैं हा। तो गुड़िया खेलत रहिस, तेला देखत रेहेंव। तो सोचेंव मना करेंव का, ऐसे करके सोचेंव ही। तो का करूँ, मतलब मोला अच्छा लगिस ओला खेलत देख के सोचेंव, मतलब सोचेंव ना मैं हा कि ये सब चीज बाद में कहाँ देखे मिलही। मोर गुड़िया रानी अभी छोटे हे, तब तक मैं ना अच्छा लगत रहिस मोला ओला खेलत देख के, तब मैं मना नहीं करत रहूँ। अउ सामान कौन से मतलब ज़्यादा टाइम लगही, बस थोड़ा देर में उठ जही। कभी कभी एकदम ज़्यादा काम करत रहथों अउ बिखेर देथे ना सामान मन ला, मतलब ई डिब्बा ला, बहुत सारा एक डब्बा में सामान रहिथे त तब थोड़ा कंझट लगथे। अउ बस अच्छा लगत रहिस ओला खेलत देखत रहूँ त। अभी तो चल दिस अपन दादी के पास, देख अपन दादी ल देखथे तहन बहुत करथे। तब संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो। मैं सामान उठा देथों, पड़े रहिथे तो वो अच्छा नहीं लगे ना जी। तेकर ले पहले उठा लेथों, फिर मिलथों आप मन से। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के व्लॉग हा? अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो संगवारी हो। चलो मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में।